आपन मिट्टी आपन भाषा में रउआ सबके स्वागत बा। आज मौसम खराब होखला के चलते आपन मिट्टी आपन भाषा बधार में घुसल बटुए। ई देखे खातिर किसान के मामला जाने खातिर कि किसान पर का आखिर बीत रहल बा। टिपी टिपी पानी पड़ रहल बा, बूंदा बूंदी पानी पड़ल बा, हल्का फुल्का हवा भी बा, आकाश में बादल बटुए। इरुआ के देखावे रहल बनी, देखिए आकाश में बादल हो गइल बटे, पूरा एकदम ठंडा मौसम हो गइल बा। ऐसे आज हम बधार में पहुंचल बानी, खेत खलियान में पहुंचल बानी ई पता करे खातिर कि आखिर किसान लोग पर का बीत रहल बटुए ई मौसम खराब होखला के चलते। तो बहुत किसान ऐसा टाइम लेट होखला के चलते बहुत किसान घरे जा चुकल बड़न, लेकिन कुछ कुछ किसान मिली हन। ए पीरियड में हम ढूंढ रहल बानी किसान के। ओ पीरियड में हमरा एगो चीज़ देखे के मिलल कि 3 गो बच्चा छोटे छोटे जौन कि गेहूँ काट रहल बड़न, उनका पर हमरा नज़र पड़ गई है। चुपके से हम वीडियो वो लोग के बनावे के चक्कर में पड़ गई है, आ वो लोग के चुपके से वीडियो बना रहल बानी। उ लोग अपना खेत में काटे में एकदम व्यस्त बा लोग। आई रुआ उनका के वो लोग के जरी जरूर ले जाइब और वो लोग से पूछब कि आखिर स्कूल के समय भइल बा, स्कूल के टाइम बा, आखिर ई लोग काहे खेत काट रहल बा लोग। आई रुआ के पहले दिखा दे रहल बानी, हेने बधार के पूरा गतिविधियाँ दिखा रहल बानी। देखी बहुत लोग अपना अपना सर पर बोझा लेके जा भी रहल बा लोग खेत काट काट के। ऐसे कि टाइम हो चुकल बटुए जाए के, कुछ लेट भी हो चुकल बटुए। ऐसे कि किसान सुबह में आवेलन, ई लोग अपन खेत काटे ला लो 10 से 11 बजे तक ला काटे ला लो। आज धूप नहीं खे, एक के चलते कुछ लोग अभी भी खेत में मुस्तैदी से काम कर रहल बा लोग, गेहूँ काटे में अपन लागल बा लोग। लेकिन ई 3 गो जो बच्ची दिखाई दिल बड़न, बच्चा वो खेत काट रह बन, वो लोग के जरूर वह ले चल रहल बनी। ये लोग से पूछब गेहूँ काटत रहो का हो? का है स्कूल नहीं लागत का? कोरोना के चलते स्कूल बंद बा, तो गेहूँ काटत रहो ना? का है खेले उले के ना मन करला का? चाचा पापा के हेल्प करी थोड़ा। अच्छा, तो गेहूँ काटे खातिर हेने आवलो, ताकलो तो हेने, तो हेने आवलो, सामने आवलो, तो हेने आवलो सामने तनी। तो गेहूँ काटे खातिर चल रहलो खेत में ना? का अच्छा लगा का गेहूँ काटे में? हाँ, मेहनत तो बड़ा पड़ता। मास्क लगा लो चेहरा पर, ऐसे ही गर्दा भी उड़त हुई। कोरोना के भी दिक्कत बटुए। तो पिछलो साल कोरोना में तो हम लोग के स्कूल बंद हो गए रहे, एहू साल बंद हो गए। तू तनी आ जा, आओ हेने। देखिए एगो छोटा सा बच्ची बिया, वो भी गेहूँ काट रहल बिया। पिछलो साल तो हम लोग के गर्मिये में छुट्टी भई रहे, गर्मिये में कोरोना आ गई रहे। इन बार भी गर्मिये में कोरोना आ गई बाटे। तो छुट्टी बनावे खातिर कोरोना आवेला चाइना से, हरदम गर्मी में ही। गर्मी में चाइना से छुट्टी मनावे खातिर बिहार में आवेला? ये तो बड़ बात तो हम लोग कह दिया लोग। बिहार में माने चाइना से चल के आवेला छुट्टी मनावे खातिर गर्मी के ना? मामा गाँव आवेला? हर तेरी की जय रहो मामा गाँव। देखिए लोग के बड़ बढ़िया बात भी है कि चाइना से चल के आवेला कोरोना बिहार में गर्मी के छुट्टी मनावे खातिर। और वो छुट्टी में तो हनियो लोग का फायदा हो जाला ना? पिछलो साल तो हम लोग गेहूँ काटत रहल लोग का? पिछला साल गेहूँ ना बुआई रहे, ए साल गेहूँ बुआईल बा ना? तोहरा कैसा लगा था गेहूँ काटे में? काहे लुका ताड़ू? आवा है ने। कौना क्लास में पढ़ल तू? 5 क्लास। कहाँ बा? बदौली एसएसएन इंग्लिश पब्लिक स्कूल। ओ प्राइवेट में पढ़ल ना? तू हो? सरकारी में 5 क्लास में। सरकारी में का स्कूल का नाम है तारा? प्राथमिक परसिया है, प्राथमिक विद्यालय परसिया। अच्छा, तो वो सरकारी बा, तो बंदे होई। कितना दिन के छुट्टी तो हम लोग के मिलल बा? सोमवार के लग जाएगा 12 तारीख को। सोमवार के लगी 12 तारीख के? 12 तारीख तक तो हम लोग छुट्टी बा। एक मतलब 12 तारीख के कोरोना चल जाई तो हम लोग कहला के अनुसार जाएगा तो ना जाई, लेकिन छुट्टी मिले बटे 12 तक ले। तो जाए के ना जाई ना, लेकिन 12 तक ले छुट्टी मिलल बा ना? अच्छा ठीक बा, तो 12 तक ले तो हम लोग गेहूँ कटबलो ना? देखी छोटा छोटा किसान बा लोग, ये लोग के तो किसान ना कहल जाई, ये लोग के छोट छोट बच्चा कहल जाई। लेकिन ये लोग मेहनत कर रहल बा लोग। देखी गेहूँ काट रहल बा लोग। और एगो दूगो किसान से रुआ के मुलाकात करावे जा रहल बनी, ले चल तनी रुआ के बात कराई। देखी का उ लोग कहता लो। मौसम जौन कि रुआ के शुरू में बतौनी है कि मौसम बहुत डगमगा गई बाटे, मौसम बहुत चरमरा गई बाटे।
बहुत खेत खाली हो चुकल बटुए। देखिए या बगल में दिखा रहल बानी स्टेट बोरिंग बिया, ओ बोरिंग वाला खेत जौन कि हार्वेस्टर से कटा गेल बाटे। कुछ लोग अपन ज़्यादा किसान बड़न वो अपन गेहूँ काट के लेके निकल गेल बड़न एजा से। बहुत कुछ ठंडा मौसम होखला के चलते देखा रहल बानी रुआ के देखी होदे किसान लोग चल भी देले बा लोग कि माने चल के थोड़े गेहूँ भी कटाई। देखिए होदे आ रहल बा लोग अभी गेहूँ काटी लोग या पुलिस जो बोझा बन्हा जाला गेहूं के वो उठा के घर तक ले पहुँचाई लोग, खलिहान तक ले पहुँचाई लोग। लेकिन कहीं ना कहीं सबके चिंता के लकीर सर पर दिखाई देवे शुरू हो गई बटुए। ऐसे कि मौसम ख़राब होखला के चलते सबके परेशानी खड़ा हो जाला। और साल भर के लोग कहेला कि साल भर मेहनत कईनी, अगर ए टाइम में अगर बारिश हो जाता तो ओकरा खातिर सबसे बड़ा दुख के दिन और दुख के टाइम होई। कौनो किसान से बात ना भइल, अगला वीडियो में रउआ सबके जरूर कोई के ना कोई के से बात जरूर कराइब। तब तक ले आपन मिट्टी आपन भाषा में बस एजे तक। रउआ अगला वीडियो तक इंतज़ार करी। हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली अगर नहीं कैले तो, ना तो लाइक कमेंट जरूर करी। धन्यवाद, नमस्कार।